चंदा काम धंधा चलता मंदा तोहरा चाहिए चंदा। अहो भौजी खिसियात काहे बाड़ू जौने बताओने दा का दी 251 काट दी का भाभी का 251 हाँ ना बोलो। अच्छा जाए तो हाला ना करे के हम बुझा तानी की कमाई नहीं खे भाई लेकिन का करबू भौजी पूजावा तो करही के न पड़ी जौने बताओने दा अभी ना कइलो लो काहे कइले बाड़ू हाला खोला बक्सा के ताले दए करबो रुपैया पूजा तले चूरी पूजा कइल जरूरी दए करबो रुपैया ऐसे ना नु लौटावे की चाहिए खाली कुछो तो दा। अच्छा रुक उपाय लगाओ तुम। सुना ना जरूर भाभी करी है और जीव है दुख भारी है देखो ना दीपक वो भौजी 5 रुपया दे ली है तू कुछ बढ़ा के दे दो। अच्छा काहे कोइले बाड़ू हाला खोला बक्सा के ताले दए करबो रुपैया पूजा तले चूरी पूजा करे जरूरी दए करबो रुपैया। का 11 रुपया दिया 101 रुपया चढ़ा दिया पंडाल में हमरा ओरी से। जय माता दी।